एक तमाम घाटे झंग में एक हवेली एक बंगलो चोजे हो। उनमें ब जादूगराणियूं रहंदियूं हुयूं। हाणे जादूगरनि जो घर तो उहो कोन हो, पर बहरहाल कंहिं अहिड़े माण्हू खे झले जेको हुन जी हवेली में अचे या को बि माण्हू अचे त उन्ही खे झले ऐं उनखे बुख ते मारे उनखे सुकाए ऐं उनजो लाश वग़ैरह खाईंदियूं हुयूं। जादूगराणियूं तमामु ख़तरनाक हुयूं। जीअं उन्हनि खे तमामु वधीक ताक़त मिलंदी हुई, कंहिं बि माण्हू खे सुकायो ऐं उनखे खाईंदियूं हुयूं। हाणे जादूगरनि जो इहो कमु हूंदो उन ॿिन्हिनि जो। हाणे जेके बि माण्हू उते अचे या वञे, को बि हुजे त उनखे झले, औरत खां अलावा बाक़ी मर्दनि खे झले ऐं उनखे खाईंदियूं हुयूं। सुकायो उनखे, न खाधो न पीतो, ईअं ई उन्हनि खे सुम्हारियो ऐं जीअं एतिरो टाइम बिना खाधे जे जीअं हुनजो जिस्म सुकी वञे, ख़तमु थी वञे त जीअं हुनखे खाई सघिजे। हाणे जादूगराणियुनि जो इहो कमु हूंदो हो। हिकु चकर हिकु मुल्क जो बादशाह पंहिंजे ॿिनि शहज़ादनि जे लाइ रिश्ता ॻोल्हणु लॻो। हाणे नेठि हिकिड़े हंधा रिश्ता बादशाह खे मिलिया ॿिन्ही शहज़ादनि जे लाइ। सो हाणे बादशाह ॿिए बादशाह सां जेके शहज़ादियुनि जो पीउ हो, सो हुनखे चवणु लॻो त फलाणे ॾींहं ते शादी कंदासीं। सो हाणे नेठि उहे ॾींहं अची विया। बादशाह पंहिंजे ॿिनि पुटनि शहज़ादनि खे वठी साण बारात वग़ैरह करे हाणे वञे पियो पंहिंजे पुटनि शहज़ादनि जी शादी कराइण उन बादशाह ॾांहुं। सो हाणे बादशाह ॿिन्ही पुटनि सां ऐं जेकी बारात हुजे, काफ़ी माण्हू हुजनि, हाणे बारात खणी निकिता अचनि पिया। हाणे हणंदे हणंदे नेठि हिकु अहिड़े इलाइक़े में पुॻा, उते उहो ई नगर हुजे, उहो ई इलाइक़ो हुजे जिथे उहे जादूगराणियूं रहंदियूं हुयूं। हाणे खैरनि जो राति बादशाह खे उते पहुची वई, सॼी बारात खे। सो राति उते रहणु लॻा। सो हाणे उन्हनि में जेको नंढो शहज़ादो हो, सो चवणु लॻो त आऊं वञा किथे घुमां फिरां। सो हाणे अञा रथे जो टाइम हो, हिननि रहण वारी तयारी कई, छो त राति मथां पवण वारी हुई। सो हाणे हिननि सोचियो त राति हिते गुज़ारियूं था। हाणे शहज़ादो अञा ॾींहुं कुझु थोरो घणो मथे हो, राति अञा न पई हुई। शहज़ादो ईअं ई घुमण फिरण जे हिसाब सां नंढो शहज़ादो निकितो। हाणे नंढो शहज़ादो घुमंदो फिरंदो कुदरत सां अची उन जादूगराणियूं जेके ॿ हुयूं अची उन जॻह में पुॻो। हाणे नंढो शहज़ादो चवणु लॻो त हीअ जॻह हिन झंग में, घाटे झंग जे विच में, ख़बर न आहे कंहिंजी आहे, तमामु सुठी ऐं ख़ूबसूरत जॻह आहे। हाणे जादूगराणियूं त उन महिल मौजूदु न हुयूं, पर उन जादू जे ज़रिए सॼो हिसाब किताब उन जॻह में, उन हवेली में हो। हाणे जादूगराणियूं कंहिं अहिड़े इलाइक़े जी हुयूं। हाणे हू सुबुह जो त वेंदियूं हलियूं हुयूं सुबुह जो, ऐं शाम वारे टाइम में जेको असो वरी वापसी इन हवेली में ईंदियूं, राति उन हवेली में गुज़ारींदियूं हुयूं ऐं वरी सुबुह जो हितां हलियूं वेंदियूं हुयूं। हाणे जादूगराणियुनि जो इहो कमु। सो हाणे उहो शहज़ादो आयो उन हवेली में, घुमंदो फिरंदो ॾिठी त हिकिड़ो तमामु आलीशान पलंग बेड पियो हुजे उन जॻह में। सो हाणे शहज़ादो बि थकल हो। शहज़ादो चवणु लॻो नंढो त हिन जॻह में ख़बर न आहे केरु रहे थो। हिन हेॾे सारे महल में ही बेड पलंग आराम वारी जॻह सुठी आहे। हू बि अॼोकी राति हिते रहणो आहे ऐं आऊं हिते कुझु टाइम आराम थो करियां हिन बेड ते। हाणे नंढो शहज़ादो उन पलंग ते, उन बेड ते सुम्हणु लॻो। हाणे सुम्हणु लॻो त हुन खे निंड अची वई, पर कुदरत सां उहो जादूगराणियुनि जो सॼो असरात हो। सो हाणे उहो शहज़ादो उते लोह थी वियो, न हेॾां वञे न होॾां वञे, ऐं निंड बि अची वई शहज़ादे खे। हाणे तव्हांजो अची सुबुह थियो त शहज़ादो उते लोह हुजे। हाणे ॿई जादूगराणियूं सुबुह वारे टाइम में अची उन जॻह ते पुॻियूं। सो ॿई जादूगराणियूं ॾिसनि त हीअ शहज़ादो उन बेड ते, उन पलंग ते सुतो पियो हुजे। त जादूगराणियूं ॿई चवणु लॻियूं त अॼु शिकार पाण आयो आहे हिते हली ऐं सुतो पियो आहे बेड ते। हाणे हिन खे हिते ई काबू करे, हिन जो जिस्म हिते ई सुकाए, न खाधो पीतो ॾींदासीं न छा, हिन जो जिस्म हिते ई सुकाए ऐं खाईंदियूंसीं, ऐं पोइ असां में ताक़त तमामु जाम थी वेंदी। सो हाणे जादूगराणियुनि वरी इल्म जे ज़रिए पढ़ाई वग़ैरह करे कुझु धागा वग़ैरह पढ़ी उन शहज़ादे खे उन धागनि सां हिन काबू कयो जादूगराणियूं। ऐं जादूगराणियूं वरी बि थियूं रवानियूं उन शहज़ादे खे उते काबू करियो। त जीअं हीअ सुकंदो वञे बिना खाधे पीते जे, हाणे हिते ई बेड ते सुतो पियो हूंदो त जीअं असीं हिन खे खाईंदियूंसीं। सो हाणे जादूगराणियूं त हलियूं हुयूं। सो उहो शहज़ादो उते ई रहियो। हाणे होॾां बादशाह
सुबुह थी वियो, बादशाह हेॾां होॾां ॻोल्हण लॻो नंढे शहज़ादे खे, पर नंढो शहज़ादो लभियो ई कोन। हाणे हिते हुते ॻोल्हियईं, काफ़ी सारो इलाइक़ो सॼो ॻोल्हियईं, सिपाहियुनि नौकरनि हेॾां होॾां ॻोल्हियो, पर नंढे शहज़ादे जो अतो न पतो। सो हाणे बादशाह चवणु लॻो त नंढो शहज़ादो ख़बर न आहे अलाए किॾां वियो हलियो, पोयां टाइम थो वञे हलियो शादी वारो। हाणे बादशाह चवणु लॻो त शहज़ादो मिले नथो, शहज़ादे जी तलवार खणियो था वञूं ऐं हिन जी ज़ाल खे इन तलवार सां निकाह विझराईंदासीं। सो हाणे नेठि शादी इन तलवार सां कराईंदासीं। बादशाह जो इरादो कयो। हाणे वॾे शहज़ादे खे वरितईं, बारात काई आहे, नंढो शहज़ादो त कोन मिलियो, बारात खे वरितईं ऐं हाणे आया उन बादशाह वटि अची पुॻा। जेको शहज़ादनि जो पीउ बादशाह सो पुछा करणु लॻो बादशाह खां त वॾो शहज़ादो आहे अञा नंढो शहज़ादो छो कोन आयो। सो हाणे बादशाह छा चवे। तो बादशाह चवणु लॻो त नंढो शहज़ादो आयो कोन्हे, नंढो शहज़ादे खे असीं महल में विहारिया आहियूं महल जी हिफ़ाज़त जे लाइ, ऐं उन जी तलवार खणी आया आहियूं, उन सां नंढी शहज़ादी तव्हांजी धीअ जो निकाह विझराईंदासीं। तो बादशाह चवणु लॻो त भले ठीकु आहे। हाणे ख़ैरनि जो नेठि वॾे शहज़ादे जी शादी थी। हाणे नंढी शहज़ादी जी वरी उन तलवार सां शादी थी, नंढे शहज़ादे जी तलवार सां। सो हाणे ख़ैरनि जो शादियूं वग़ैरह रस्मूं वग़ैरह करे सॼो सिस्टम करे हिकिड़ो 2 ॾींहं लॻो त हाणे वरी हुतां उहो बादशाह उन छोकिरियुनि खे वरितो, उन शहज़ादियुनि खे वरितो। वॾो शहज़ादो पंहिंजी ज़ाल सां गॾु ऐं नंढी शहज़ादी जेका उन नंढे शहज़ादे जी ज़ाल ई साहबु हुई। सो हाणे अचनि पिया ॼञ बारात खणंदा खणंदा बादशाह खे इहे ई परेशानी खुटिको त नंढो शहज़ादो अलाए किॾां वियो, मुंहिंजो पुटु ख़बर न आहे। हाणे हणंदे हणंदे नेठि अची बादशाह पंहिंजे महल पंहिंजे इलाइक़े पंहिंजी बादशाही में अची पुॻो। सो हाणे बादशाह वरी बि चवणु लॻो पंहिंजे सिपाहियुनि खे पंहिंजे नौकरनि खे त वञी ॾिसो, वञी ॻोल्हियो, हाणे वॾो शहज़ादो बि गॾु हुजे। वञी ॻोल्हियो त नंढो शहज़ादो आख़िर वियो त वियो किॾां। सो हाणे उन नंढे शहज़ादे खे जादूगरनि त क़ाबू करे छॾियो। सो हाणे सिपाही नौकर वग़ैरह आया, वरी उन इलाइक़े में उन नगर में हेॾां होॾां ॻोल्हण लॻा, पर इहो नंढे शहज़ादे जो न अतो न पतो लभे ई न। सो काफ़ी हिननि ॻोल्हियो। सो नेठि मायूस थी वरी वापसि वरी आया ऐं चवणु लॻा बादशाह खे त बादशाह सलामत, नंढो शहज़ादो ख़बर न आहे अलाए किॾां वियो आहे, घणी काफ़ी सारो ॻोल्हियोसीं पर नंढो शहज़ादे जो न अतो न पतो। हाणे होॾां नंढे शहज़ादे जी ज़ाल शहज़ादे जो इंतज़ारु करणु लॻी त शहज़ादो न वरियो। हाणे हिकिड़ो ॾींहुं 2 ॾींहं 3 ॾींहं आख़िर नंढी शहज़ादी उहा उन शहज़ादे जी ज़ाल पुछा करणु लॻी त आख़िर शहज़ादो वियो त वियो किॾां। हाणे दासियुनि खां हिननि खां हुननि खां पुछा करणु लॻी त ख़बर न आहे, मुंहिंजो मुड़ुसु अञा वरियो न आहे, अलाए किॾां वियो आहे। जीअं निकाह मूं तलवार सां विधो आहे, मूं ॾिठो ई न आहे, जीअं शादी थी आहे, ख़बर न आहे किॾां वियो। सिर्फ़ु उन शहज़ादे जो मूं फ़ोटू वग़ैरह ॾिठो, जीअं रिश्तो मुंहिंजो थियो, शहज़ादे खे मूं अखियुनि सां ॾिठो ई कोन्हे रूबरू। सो हाणे नेठि उन नंढे शहज़ादी जी ज़ाल शहज़ादी आई बादशाह वटि, बादशाह खे चवणु लॻी त मुंहिंजो मुड़ुसु आख़िर वियो त वियो किॾां आहे, जेका बि ॻाल्हि हुजे हक़ीक़त करे ॿुधा। सो हाणे नंढे शहज़ादी जी ज़ाल पुछा करे पई बादशाह खां, संदुसि सहुरे खां। सो नेठि बादशाह सॼी हक़ीक़त करे सॼी ॻाल्हि करे संदुसि नंढे शहज़ादी जी ज़ाल खे ॿुधाई त हीअ मसइलो हीअं आहे ऐं असीं उते रहियासीं, शहज़ादो ख़बर न आहे किॾां वियो। काफ़ी मूं इलाइक़ो हर हंधि ॻोल्हियो आहे, पर नंढे शहज़ादे जो अतो पतो कुझु बि कोन्हे। नंढे शहज़ादे जी ज़ाल चवणु लॻी बादशाह खे त तव्हां परेशान न थियो, आऊं नंढे शहज़ादे खे ॻोल्हणु वेंदुसि, मुंहिंजे मुड़ुस खे आऊं ॻोल्हींदुसि। तो हिते बादशाह चवणु लॻो त बाबा तूं न वञे, तूं किथे ॻोल्हींदे, सिपाही नौकर वज़ीर सभु विया आहिनि, तॾहिं बि नंढो शहज़ादो हथु न आयो, पर हाणे तूं औरत थी वेंदे तोखे किथे थो नंढो शहज़ादो मिले, तूं न वञ। सो हाणे बादशाह इनकार करणु लॻो, तॾहिं शहज़ादी बि न मञे। सा चवणु लॻी त न, मुंहिंजे मुड़ुस जी ख़बर चार आऊं लाज़मी वठंदसि। सो हाणे नेठि ॿिए ॾींहुं सुबुह जो उहा शहज़ादे जी ज़ाल मर्दाणू लिबास करे चढ़ी घोड़े ते हाणे निकिती शहज़ादे जी तलाश में, शहज़ादे जी ॻोल्हा में। हाणे हणंदी हणंदी नेठि अची उन नगर में पुॻी। हाणे उन नगर में पुछा कंदे कंदे उन इलाइक़े में ॻोल्हींदे ॻोल्हींदे नेठि काफ़ी इलाइक़ो ॻोल्ही। सो हिकिड़ो ॻोठु हिनखे नज़र में आयो। हाणे शहज़ादी खे ॻोठु नज़र में आयो। सो शहज़ादी आई उन ॻोठ में त हिते हुते पुछा करणु लॻी, तव्हां अहिड़े नमूने जो को शहज़ादो वग़ैरह ॾिठो या न ॾिठो। सो हिते हिकिड़ो पोड़ो बुज़ुर्ग माण्हू हो, सो चवणु लॻो त बाबा असां त कोन ॾिठो अहिड़ो शहज़ादो, पर थी सघे थो फिलाणे हंधि हिकु अहिड़ी जॻह आहे, थी सघे उॾां न वियो हलियो हुजे। जे अगरि उॾां वियो हूंदो त पोइ उते त तमामु वॾो ज़ुल्म आहे, थी सघे थो मतां उहो थियो हुजे।
शहज़ादी जॾहिं उन पोड़े बुज़ुर्ग जी ॻाल्हि ॿुधी सो पुछा करण लॻी त आख़िर छा मसइलो आहे, कहिड़ी जॻह आहे, मूंखे ॿुधा, थी सघे थो मतां मुंहिंजो मुड़ुसु उते वियो हुजे। सो हाणे पोड़ो चवणु लॻो त बाबा फिलाणे हंधि हिकु जॻह आहे, हिकु बंगलो, हिकु हवेली आहे, उते 2 जादूगराणियूं ईंदियूं आहिनि, कई माण्हू ईंदल वेंदल जेके सो हुननि खाधा आहिनि, हुननि मारिया आहिनि। थी सघे थो मतां तुंहिंजो मुड़ुसु, तुंहिंजो शहज़ादो उते वियो हुजे, जादूगराणियुनि जे वर न चढ़ी हुजे, उहे जादूगराणियूं उते रहनि थियूं, सुबुह जो वञनि थियूं हलियूं ऐं राति जो अचनि थियूं ऐं वरी सुबुह जो वञनि हलियूं थियूं, कंहिं ॿिए इलाइक़े जूं आहिनि, पर कई अहिड़ा माण्हू जेके हुननि झले ऐं मारिया आहिनि, वॾो ज़ुल्म हुननि कयो आहे। सो हाणे शहज़ादी जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी सो शहज़ादी चवणु लॻी त थी सघे थो मतां मुंहिंजो मुड़ुसु उन हवेली में, उन बंगले में वियो हुजे, मतां जादूगराणियुनि जे वर चढ़ी वियो हुजे, हाणे वञा थी इन जॻह में। सो हाणे नेठि शहज़ादी ॾस पतो वरितो उन बुज़ुर्ग खां, हाणे ॾस पतो वठी हाणे निकिती उन जॻह ॾांहुं। सो हाणे हणंदे हणंदे अञा तक़रीबन ॾींहं वारो टाइम हुजे, आई उन बंगले में, उन हवेली में, ॾिसे त उहा हवेली, उहो बंगलो बिल्कुलु मौजूदु हुजे। हाणे घोड़े खे ॿाहिरि ॿधी, हाणे आई अंदरि, उहो सॼी जॻह घुमंदे फिरंदे हाणे मथे जॾहिं चढ़ी सो उन कमरे में ॾिसे त उहो शहज़ादो बेड ते पियो हुजे, बेहाल थियो, सफ़ा बुख में सतायल, बुख में मारियल पियो हुजे, सफ़ा ख़तमु ऐं कमज़ोर थी वियो हुजे। शहज़ादी जॾहिं ॾिठो संदसि मुड़ुस खे तो ॾाढी रोअण लॻी ऐं चवणु लॻी त हीअ छा थी वियो, सॼो कमु जादूगराणियुनि जो। सो हाणे उहा शहज़ादी आई, अची उहे धागा वग़ैरह जेके हुन मुड़ुस जे जेको मथे पेल हुआ सो अची टोड़ियईं त शहज़ादो उथियो, कुझु उथण जहिड़ो थियो त उनखे होश अची वियो त आउं किथे आहियां। सो हाणे न वञण जहिड़ो न उथण जहिड़ो, सफ़ा कमज़ोर थी वियो। सो हिते शहज़ादी न ॿुधाए त आउं तुंहिंजी ज़ाल आहियां। सो शहज़ादी हुनखे चवणु लॻी तूं परेशान न थी, हाणे मर्दाणो लिबास हुजे। शहज़ादी चवणु लॻी त आउं फिलाणो माण्हू आहियां, फिलाणे हंधि जो आहियां, फिलाणे जो पुटु आहियां, आउं ईअं ई आयो आहियां, हिते घुमंदे फिरंदे ॾिठमि तोखे, हाणे तूं सफ़ा कमज़ोर हालत में, तूं परेशान न थी, तमामु जल्द सही थी वेंदे, आउं तोसां रोज़ु मिलणु ईंदसि। सो हाणे नेठि कुझु खाधा वग़ैरह खणी आई, सो उन शहज़ादे खे खाराया, शहज़ादो कुझु न कुझु मिली सही थी वियो। हाणे जादूगराणियुनि जो अचण जो टाइम थियो त उहा शहज़ादी मर्दाणो लिबास उन शहज़ादे खां मोकिलाए हली वई। सो हाणे जादूगराणियूं आयूं, सो वरी चकर वग़ैरह लॻाए वरी वियूं हलियूं। वरी ॿिए ॾींहुं उहा साॻी शहज़ादी आई ॾींहं वारे टाइम ते, छो त ॾींहं वारे टाइम ते जादूगराणियूं न हूंदियूं हुयूं। सो हाणे आई शहज़ादी, वरी बि खाधो वग़ैरह उन शहज़ादे खे खारायो, तो शहज़ादो सही थींदो वियो। सो हिकु चकर जादूगराणियूं आयूं, वरी ॾिसणु लॻियूं, चवणु लॻियूं त थी सघे थो हिन हवेली में को अहिड़ो चोर वग़ैरह अचे थो, या को अहिड़ो अचे थो हिन शहज़ादे खे खाधो पीतो ॾिए थो। शहज़ादो सुकण खां बजाए हाणे सही थींदो वञे पियो, ताक़त वठंदो वञे पियो, को न को त आहे। सो हाणे जादूगराणियुनि छा कयो, वॾियूं चालाक जादूगराणियूं, सो खणंदे उन शहज़ादे खे उॾंदे थियूं रवानियूं। हाणे आयूं 7 समुंडनि जे विच में हिकु अहिड़ी जॻह हुई तमामु वॾी, अची शहज़ादे खे उते हिन रखियो। हाणे शहज़ादी आई, अची ॾिसे त शहज़ादो हुजे न। शहज़ादी खे ॾाढी कावड़ चढ़ी, सा चवणु लॻी त इहे जादूगराणियूं लॻे थो इन मुंहिंजे मुड़ुस खे हितां खणी वियूं हलियूं, हिनखे ख़बर पइजी वई। सो हाणे उहा शहज़ादी चढ़ी घोड़े ते निकिती वरी तलाश में, हणंदे हणंदे सो अॻियां हिकिड़ो फ़क़ीर गॾिजी वियो। उन फ़क़ीर वटि उहा शहज़ादी आई, उन सां हक़ीक़त उन जादूगराणियुनि जे बारे में करणु लॻी। सो उहो फ़क़ीर सचाई ॿुधाइणु लॻो ऐं चवणु लॻो त जादूगराणियूं तमामु ज़ोर आहिनि इहे, ऐं आउं तोखे ॿुधाईंदो त इहो किथे वियूं आहिनि हींअर तुंहिंजे मुड़ुस शहज़ादे खे खणी। सो फ़क़ीर पहुतल सॼी हक़ीक़त करे उन शहज़ादी खे ॿुधाई त 7 समुंडनि जे विच में हिकिड़ी जॻह आहे, तमामु वॾी ऊची जॻह आहे, जादूगराणियूं तुंहिंजे मुड़ुस शहज़ादे खे खणी उन जॻह ते वियूं आहिनि। सो हाणे उहा शहज़ादी पुछा करणु लॻी उन फ़क़ीर खां त फ़क़ीर ॾे ख़बर, हाणे मूंखे इहो ॿुधा त मुंहिंजो मुड़ुस त उन जॻह ते आहे, पर मूंखे ॿुधा त इहे जादूगराणियूं कहिड़े इलाइक़े में रहनि थियूं, जीअं उते वञा, ऐं इन्हनि जी कमज़ोरी कहिड़ी आहे, जीअं इन कमज़ोरी में जा आऊं हुनजो फ़ाइदो वठां। सो फ़क़ीर हिते ॿुधायो उन शहज़ादी खे त हाणे फिलाणे हंधि हिकु बादशाह जो इलाइक़ो आहे, जादूगराणियूं उते रहनि थियूं, ऐं जादूगराणियुनि जेके इन ॿिन्ही जा जेके माइट आहिनि, हिकिड़े जी माउ बीमार आहे, हिकिड़ी जो पीउ बीमार आहे।
सो हाणे तूं हकीम थी वञ ऐं उनजो को इलाज वग़ैरह कर। जादूगरानियूं जेके आहिनि न ॿ, हिकिड़ी जी माउ बीमार आहे, हिकिड़ी जो पीउ बीमार आहे, उनजो तूं हकीम थी वञ, को इलाज वग़ैरह कर। वञी उन इलाइक़े में पढ़ो हला त आउं हकीम आहियां, हर मर्द जी दवा मूं वटि आहे। छो त हुन जादूगरानी जेके माउ पीउ आहिनि, हुनजी माउ हुनजो पीउ उहे लाइलाज आहिनि, को इलाजु लॻे नथो। सो उहे जादूगरानियूं लाज़मी तुंहिंजो हुको ॿुधंदियूं, सो तो वटि ईंदियूं। सो तूं का टल वग़ैरह कजां ऐं पोइ कजां तूं जादूगरानी सां शादी। जादूगरनि सां शादी करे ऐं पोइ हिन जी जेके ताक़त आहे सा हिननि वटि महफ़ूज़ उन्हनि जे हारनि में पियल आहे। उहे हार तूं पाण वटि संभालजां ऐं पोइ तूं उन ते वार करे उनखे मारे छॾिजां उन्हनि खे। सो हाणे फ़क़ीर एतिरो ॾस पतो ॾिनो। हाणे शहज़ादी निकिती, हणंदे हणंदे नेठि अची उन इलाइक़े में पुॼी जिते जादूगरानियूं रहंदियूं हुयूं। हाणे अची उन शहर उन इलाइक़े में उन बादशाही में पुॼियूं। जादूगरानियूं उते रहंदियूं हुयूं, तमामु चालबाज़ हुयूं। जादूगरानियूं ॾींहं जो त सही हूंदियूं हुयूं, राति जो वेंदियूं हुयूं, जंहिं बि शिकार खे झले ईंदियूं हुयूं त उन ते वञी हमिलो कंदियूं हुयूं। सो हाणे हीअ शहज़ादी मर्दाणू लिबास हकीमानी दवा खणी अची हुको ॾियणु लॻी त आउं हकीम, हर मर्द जी दवा मूं वटि। सो हाणे जादूगरानियूं बि को हिते हुयूं, से बि उन्हनि ॿुधो। सो जादूगरानी हिकिड़ी आई सा चवणु लॻी त तूं इलाजु करे वेंदे। सो हाणे नेठि उहा जादूगरानी उन हकीम खे माना वरिती। हाणे उन शहज़ादी खे उहा शहज़ादी चवणु लॻी त हा आउं हर मर्द जो इलाजु कंदी आहियां। सो जादूगरानी उन हकीम खे वरितो, सिधो आई उनजे घर। सो हकीम, उहा शहज़ादी जेका हकीम थियो वेठी, सो उन कुझु इलाजु वग़ैरह कयो त कुदरत सां उनजो पीउ उन जादूगरानी जो उहो सही थी वियो। हाणे जॾहिं उनजो पीउ सही थी वियो त पीउ चवणु लॻो उन हकीम खे, हाणे उहो शहज़ादी हुजे मर्दानो लिबास, तो चवणु लॻो त तो मूंखे काफ़ी टाइम खां वठी बीमारी, तो मूंखे सही करे हेॾियो, तुंहिंजे इलाज मां आउं सही थी वियो आहियां, तोखे आउं मुंहिंजी धीअ जो संग ॾियां थो। सो नेठि धीअ जो संग ॾिनूं। हाणे शादी कराए छॾी जादूगरानी जी हुन सां। सो हाणे हिते उहा शहज़ादी चवणु लॻी, हकीम हुई हाणे मर्दानो लिबास, सो चवणु लॻी त हाणे मुंहिंजी ज़ाल आहे हिते भले वेठी हुजे, कई कमकार वग़ैरह मूंखे अञा करणा आहिनि, पोइ ईंदसि ऐं मुंहिंजी ज़ाल खे हितां वठंदसि। सो जादूगरानी बि चवणु लॻी त भले ठीकु आहे। हाणे जादूगरानी जो असूल इहो त जादूगरानी जी शादी थी वई त हाणे घर खां ॿाहिरि न निकिरी सघे, सा हाणे उते ई वेठी हुजे। हाणे वरी ॿी जादूगरानी खे ख़बर पई, सो उहो बि हिन शहज़ादी खे वरिती हकीम जे हिसाब किताब सां। सो उहा शहज़ादी हकीमानी सॼो सिस्टम हिन वटि हो। सो हाणे जादूगरानी वठी आई, मुंहिंजी माउ जो इलाजु हिन कयो। सो उहो बि लाइलाज हुई, सा उहा माउ बि कुदरत सां सही थी वई हिन शहज़ादी जे इलाज सां। सो हुन बि रिश्तो ॾिनो हिन शहज़ादी खे। मर्दानो लिबास हुजे, हिन त सम्झो त को मर्द आहे पर असुल में हुजे शहज़ादी, हिन खे मर्दानो लिबास हुजे। सो हाणे नेठि शहज़ादी इहा बि ॻाल्हि हुन सां कई त जादूगरानी खे चवणु लॻो त हाणे जादूगरानी खे चवणु लॻी त तूं हाणे हिते वेह, मूंखे कई कमकार आहिनि उहे आउं करे अचां ऐं पोइ तोखे वापसी वठी हलंदसि हितां। सो हाणे नेठि उन जादूगरानी जेके ॿ हार पातल हुआ, हिकिड़ो हुनजे गले में, हिकिड़ो हुनजे गले में, सेम उन्हनि में माना ताक़त तमामु जाम हुई। शहज़ादी चवणु लॻी त हाणे ही ॿई जादूगरनि सां मूं कई आहे शादी, सो हिन रस्म तौर जे हिसाब सां ही ॿाहिरि हाणे न निकिरंदियूं, न ई मुंहिंजे मुड़ुसु शहज़ादे ॾांहुं होॾां वेंदियूं। हाणे वञा उन जॻह ते ऐं उतां मुंहिंजे मुड़ुस खे उतां आज़ादु कराए ऐं पोइ हिननि खे वठां ऐं हिननि जो कमु तमामु करियां। सो हाणे शहज़ादीअ हुननि खां मोकिलाए जादूगरनि सां शादी कई। फ़क़ीर जीअं चयो ईअं कयो हिन। सो हाणे उतां उहा शहज़ादी आई, हणंदे हणंदे अहिड़े हिसाब सां नेठि कई हिला वसिला कई ॿेड़ियुनि जे ज़रिए, को कीअं नेठि अची उन 7 समुंड पार करे अची उन जॻह ते पुॻी। हाणे अची शहज़ादे खे उतां आज़ादु कराई, शहज़ादे खे आज़ादु कराए ऐं उतां शहज़ादे खे वरितईं। सो हाणे हणंदे हणंदे हिकु अहिड़ी जॻह ते अची पुॻा। सो हाणे हिते शहज़ादी चवणु लॻी संदुसि मुड़ुस खे, शहज़ादे खे। हाणे शहज़ादे खे ख़बर न हुजे त हाणे ही मर्दानो लिबास हुजे, मर पातल हिन खे, शहज़ादे त न सुञातो त मुंहिंजी का ज़ाल आहे, न ई हिन ॿुधायो। सो हाणे शहज़ादी चवणु लॻी पंहिंजे मुड़ुस खे तूं हिते बीह ऐं अचां थी। सो हाणे शहज़ादीअ उतां आई, हाणे मर्दानो लिबास हुजे, आई उन जादूगरानी वटि। सा चवणु लॻी त ॾियो ख़बर अव्हां वटि का अहिड़ी उॾण वारी शइ आहे या न। सो जादूगरानियूं चवणु लॻियूं त हा बिल्कुलु उॾण वारी शइ तमामु जल्द हाज़ुरु थी वेंदी, असां वटि एॾो इल्मु वग़ैरह आहे, असीं
करे वेंदासीं। सो नेठि जादूगराणियूं हुयूं सो त उन्हनि में तमामु ताक़त जाम हुई। सो इन्हनि हिकु उॾण वारो कालीन इन्हनि जेको आहे सो आंदो हुते। सो हाणे जादूगराणी चवणु लॻियूं त हिनीअ कालीन ते चढ़ी ऐं पाण पंहिंजी बादशाही में पुॼी वेंदा। सो शहज़ादी चवणु लॻी मर्दानी लिबास, शहज़ादी चवणु लॻी त पाण हलूं था पंहिंजे मुल्क। सो हाणे हिते शहज़ादी थोरी चालबाज़ी कई। शहज़ादी चवणु लॻी उन जादूगराणी खे त अवी ॿई मुंहिंजियूं ज़ालूं आहियो, हाणे मुंहिंजो हिकिड़ो दोस्त आहे मूंसां गॾु, उहो चढ़ंदो हिन कालीन ते, असीं ॿई चढ़ंदासीं कालीन तां, अवी मुंहिंजियूं मायूं आहियो, अवी कालीन जे किनारनि खां झले हेठि लड़की हलिजो। सो हिते उहो जादूगराणियूं चवणु लॻियूं हाणे मुड़ुस जो हुकुम हुजे। जादूगराणी चवणु लॻियूं त भले ठीकु आहे। सो हाणे नेठि शहज़ादी चवणु लॻी त पोइ अव्हां वटि जेके हार आहिनि इहे हार मूंखे ॾियो, आउं क़ाबू रखां, ऐं मुंहिंजो मुड़ुसु आहियां, जीअं चवां थो ईअं करियो। सो हाणे जादूगराणी सो अची वियूं हुनजे चाल में। सो जादूगराणी उहो ॿई हार जंहिंमें जादुई ताक़तूं हुयूं सो ॾिनी उन शहज़ादी खे। शहज़ादी उन शहज़ादे वटि आई त चवणु लॻी त तूं हाणे पंहिंजो वेस बदिली कर जीअं तोखे केरु सुञाणे न। सो हाणे शहज़ादे पंहिंजो वेस वग़ैरह बदिली कयो त जीअं जादूगराणियूं सुञाणनि न। सो हाणे शहज़ादी आई उन जादूगराणी खे चवणु लॻी त हाणे हलो चढ़ो इन कालीन ते। सो हाणे कालीन ते शहज़ादी चढ़ी ऐं हीअ कालीन जे किनारनि खां झले बीठियूं, हेठि लटकनि पियूं। सो हाणे कालीन उॾंदो अचे, हीअ हेठि लटकंदियूं अचनि। सो हाणे कालीन आयो उन शहज़ादे वटि, शहज़ादो बि गॾु चढ़ियो। जादूगराणी न सुञातो त कोई हीउ उहो ई शहज़ादो आहे जंहिंखे असां क़ैद कयो हो। सो हाणे तमामु चालबाज़ शहज़ादी, तमामु होशियारु, हाणे शहज़ादो उहा शहज़ादी ॿई मथे कालीन ते हुजनि ऐं जादूगराणियूं ॿई हेठि लटकंदड़ हुजनि। सो हाणे शहज़ादी जेका चाल माना कई सा हुनखे कामयाबु कयईं। सो हिते शहज़ादीअ छा कयो, उन शहज़ादी तलवार हुई शहज़ादी वटि। सो उन छा कयो, हिकु झंग वटि विच में जिथे आया उन महिल शहज़ादी छा कयो, उन तलवार सां उन जादूगराणी जा हथ कपे छॾिया। हथ कपे छॾिया त जीअं मथां हेठि किरियूं त किरियूं हेठि त तमामु मथां खां किरियूं से मरी वियूं। हाणे जेके जादुई ताक़तूं वग़ैरह हुयूं हुन हार में, सो हार बि उन शहज़ादी वटि हुआ। सो हाणे जादूगरनि जो किस्सो ख़तमु थी हलियो। सो हाणे नेठि शहज़ादी शहज़ादे खे वठी सिधो पंहिंजे महल में आई। हाणे बादशाह पंहिंजे पुट खे ॾिठो त ॾाढो ख़ुशि थियो। शहज़ादी बि पंहिंजे महल में आई, वेस पंहिंजो बदिली कयईं। हाणे वेस बदिली कयईं त शहज़ादो आयो। सो शहज़ादो चवणु लॻो त तूं हे छा जेको मूंसां गॾु वेठो वेस बदिली कयो आहे। तो शहज़ादे खे बि हाणे ख़बर पइजी वई त हीअ का शहज़ादी वग़ैरह आहे। सो हिते शहज़ादी सॼी हक़ीक़त करे ॿुधाई त चवणु लॻी त आउं तुंहिंजी ज़ाल, ही मसइलो तोसां थी वियो, तंहिंजे करे तुंहिंजी जान, तुंहिंजी ज़िंदगी बचाइणु मुंहिंजो फ़र्ज़ु हो, तूं मुंहिंजो मुड़ुसु आहीं, तंहिंजे करे आउं निकिती वियुसि ऐं इहे ॿ जादूगराणियूं हुयूं जंहिं हेतिरो कुझु तोसां कयो। हाणे त शहज़ादो चवणु लॻो उन शहज़ादी खे, उन ज़ाल खे चवणु लॻो त पोइ तूं जॾहिं पहिरीं चकर मूं वटि आई हुएं उते उन हवेली में, उन बंगले में लिबास बदिली करे पोइ तूं उन टाइम ते मूंखे आज़ादु उतां छो कोन थे करायो, पोइ तो मूंखे छो छॾे ॾिनूं। सो हिते शहज़ादी चवणु लॻी, संदसि ज़ाल चवणु लॻी शहज़ादे खे त मूं इन जे करे तोखे आज़ादु न करायो त मूं सोचियो त जीअं इहे जादूगराणियूं मुंहिंजे वर चढ़नि, मूंखे ख़बर पवे ऐं इन्हनि खे आउं ख़तमु करियां, इन्हनि खे मारियां, तोखे उन टाइम ते आज़ादु कराए छॾियां हुआ। पर इहे जादूगराणियूं तमामु ख़तरनाक हुयूं। कई माण्हू इन्हनि मारिया, कई माण्हुनि खे अञा बि मारिनो आहे। तंहिंजे करे इहो सोचियमि त इन्हनि खे ख़तमु करणु मुनासिबु आहे। तंहिंजे करे मूं ईअं कयो, न त तोखे आउं उन ॾींहुं उतां आज़ादु कराए अचां हुआ। सो हाणे शहज़ादो चवणु लॻो संदसि ज़ाल शहज़ादी खे त तूं बहादुर आहीं, तूं मुंहिंजी बहादुर ज़ाल आहीं, तो वाजी मुर्सी कई मूंखे हुतां आज़ादु कराए। मुंहिंजे पीउ बि एतिरो न कयो, न ई मुंहिंजे भाउ कयो, न ई सिपाहियुनि, न ई नौकरनि, न ई वज़ीरनि। तूं मुंहिंजी ज़ाल मुड़ुसु माण्हू थी, बहादुर थी, उन जादूगरनि खां तो मूंखे आज़ादु करायो, मूंखे बचायो। जे अगरि तूं न हुजी हा त इहे जादूगराणियूं मूंखे मारे ऐं खाई छॾिनो आहे। सो हाणे दोस्तो शहज़ादो ऐं शहज़ादी हसी ख़ुशी सां पंहिंजी ज़िंदगी सुठे नमूने सां गुज़ारणु लॻियूं। दोस्तो हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॻी। उमेदु आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी हाज़िर थींदासीं नई कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।